102। देखो गाइस, मजा है। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमर घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमर घर। हाव, हाव, हाव। मइके में रहो या ससुराल में, जचकी कराथे अस्पताल में। लगा, लगा, जल्दी लगा। देखा। हेलो, ए बेटा, हेलो। लगा तो दे, पहली काल लग दे थी। फोन लगेच नहीं, बात करे। हेलो। हेलो, हाँ बेटा। हाँ, पाँव परत हूँ। Hello, hello. अच्छा, पाँव परत हूँ बेटा। गजब बेइज्जती है। पाँव परत है वहाँ। पाँव परत हूँ, पाँव परत हूँ। कौन अपन बेटा पाँव परत है? मोर वक्त करके। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। ते यार अब्बड़ दिन हो गे जा, 10 साल तक लौट के नहीं देखत हस भाई घर ला। हमन कैसे जिंदगी बितात तेला हमन जानबो। यहाँ तोर दाई के तबियत अब्बड़ अब्बड़ खराब रहथे अउ महूँ तो साले चानी बुत्ती हो गे, थक गे हूँ बेटा। हाँ बाबू, ठीक है। हाँ बेटा, एक घर आ जाते रे, अब बहुत दिन हो गे, कत्ती कमावे बेटा, बुढ़ापा सहारा बनबे के तोला बिहाए हन बेटा। देती। हेलो, हाँ बेटा, कब आत हस गा? हाँ माँ, पाँव परत हूँ। हाँ माँ, मैं कल घर आवत हूँ, ठीक है? हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अउ माँ, तुहर बर एक सरप्राइज का हवे। पाइस बेटा? कुछ नहीं, वो लानहूँ तो देखबे। अच्छा, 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 अच्छा। हाँ बेटा, ठीक है, आबे, हाय। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, अउ सुन ना बेटा, हेलो, हेलो, का हो गे? बेटा है ना, काली आहूँ किहिस हे मोर त। ए भैरा, ए भैरा, हैं? चला मोर सन बुता करना लाग बेसी। मोर सोना बेटा, मोर राजा बेटा, मोर लइका अवइया हवे आज त। लइका? काकर लइका? हाँ, लइका, मोर लइका अवइया हे का? अरे बाबा! हाँ, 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 हाँ। हे भगवान, लइका आज आथे, तुम अभी बता दे। त आज लइका आथे त आज बताहूँ, कब बताहूँ मैं? पक्का आ जाही? हाँ, पक्का ही आज लइका मोर, पक्का। भैया बताइस कि नहीं बताइस ते? हाँ, गा बता डारे हूँ, लइका आथे कि केता। हे भगवान, इसने समय रुको जरा, सबर करो। चलो बता दे। भैया ला तो भौजी के साथ में रहना चाहिए इसने समय में। ये आदमी ने बिल्कुल गड़बड़ कर दिया। रुक, भौजी फोन लगा के मैं। ये काम ला पहले करना जरूरी रहेगा। हाँ। 102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमार घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमार घर। हाँ, हाँ। मइके में रहो या ससुराल में, जचकी कराथे अस्पताल में। माँ, मैं आ गया वो। हे हमर राजा बेटा, अउ तोरो सरप्राइज घलो लाने हँव। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। आ जा। हेलो माँ जी, हाय, नमस्ते। ये सब क्या देखना पड़ रहा है? भगवान, मैं लुट गया। अच्छा है मैं अंधा हूँ। ओतका दिन ले गाँव आ रहे होते, हमन इसने ठग-ठुगा के तो ब्याह कर डारे। हे भगवान, मैं लुट गया, मैं का मुँह देखाहूँ समाज ला, गाँव घर वाला। हमन दू गुजर टिकबो कहिके, बस धरम ला करे, जगन करम करे, तो धरम ला कर देबो, कहा दे तो लोग का ब्याह कर डारे, मैं कैसे करूँगा? अरे चुप रह ना, वो अब तो सब इसने करथे, आज के जमाना इसने हो गए। वो नहीं करता, वो कहा रहता, दिमाग खराब करके। चुप जाओ रहो, हमारे साथ रही हो। मैं सामान लेकर आता हूँ। कहाँ वो चिल्लात का बसते हैं? हेलो ससुर जी, नमस्ते, हाय। ए, नोनी कौन है? का हो गया करत है? देखो, टूरा ब्याह करके लान डारे होती ले। पोरवा कथा के कैसे कैसे करत हो, तो ओकरे में मन कमा खा बजाओ कि कहा था, तब बेचारा और टूरी ला दूरा के लान डारे। ये फंस गया सीएम। ता मोटर मोटर देखो तो माला लगो पहिने रही थे, ओला वो हम से माला लाने जाए। का हो गया भौजी, अब्बड़ चिल्लाम चोट करत हो तुमन, हाँ? हाय। ये देख ना भाई रे, ब्याह कर कुरा के लान डारे घर में, कैसे करोगे वो? शादी? तो रोना हो गया। कौन हेला लाने है? कैसे कैसे लोग रहते हैं यार। तोरा के ना हिम्मत हो तो कहाँ रे, दूसरा ये शादी कर लिया। भौजी धोखा देता। और का मारा था? चुप, चुप, बाय, टाटा, गुड बाय, गया।